ले तो आता है, जय जोहार कह दे, मैं तैयार नहीं हूँ। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? जोशीला आवाज में बोल, अभी मस्त फ्रेश होए हस, नहा धो रहे हस तो। तो कैसे जोशीला आवाज में बोलूँ मैं? जोर से। माँ कसम, मैं जात हूँ ड्यूटी में, ऐसे कहे। सनी देओल अभी सो के उठे तो इसना गोठियात एकदम धीरे धीरे। तो संगवारी हो, अभी ना सुबह के 8 बज चुके हैं और जीतू जात है अब अपन ऑफिस। रात कन के आए रहिस हे, रात हो गई रहिस हे आत ले, तो हमने एकर बस बिगड़ गई रहिस हे, आज बस में आए। पहली बार बस से तो बस बिगड़ी था। जल्दी निकले रहिस हे, जल्दी निकले रहिस हे ताकि मैं जल्दी पहुंच जाऊं कहिके, लेकिन लेट में ही पहुंचिस हे, बस ह रास्ता में बिगड़ गई रहिस हे। 2 घंटा पूरा हो चुके। तो अभी फिर से बस में ही जाही। गोलू जात हे मेरे छोड़े ला, हो गई तैयार, हो गई इसमें तैयार। देखा तो। चल ठीक है, तो नाश्ता पानी बन चुके हैं। आज मत आ। देख लो। वाह रे सनमर्रा, फिर डिजाइन बनाना सीख गए, देखा ना? ऐसे पहना कर। अरे मच्छर काटेगा, मच्छर काटेगा रे तेरे पैर को रे। आइस पे आ जाओ, आइस पे दे दे, आइस पे दे दे, दे। मैं नहीं दूंगा तो खाना नहीं दूंगा मैं। चीक्स पे चुम्मी दे दो, चीक्स पे चुम्मी दे दो। पीछे ले लो, पीछे ले लो। आपको खाना चाहिए? खाना चाहिए तो चुम्मी दे दो। हाँ, मुझे पिज्जा चाहिए, मुझे पिज्जा। आपको पिज्जा चाहिए? हाँ। चुम्मी दे दो तो। पिज्जा चाहिए, पिज्जा चाहिए। चुम्मी दे दो ना तो। नहीं। चुम्मी दे तो। चुम्मी दे। लाओ। क्या लाऊं? दाल भात लाओ। दाल भात लाऊं? हाँ। नहीं लाऊंगा, नहीं लाऊंगा, नहीं लाऊंगा। लाओ, लाओ। नहीं लाऊंगा। बाय गाइस बोलो तो लाऊंगा। बाय गाइस। इधर देख के। बाय गाइस। ऐसे करके। I love you. Bye guys. I love you बोल दो तो। I love you. मैं ठीक हूँ बोल दो। मैं ठीक हूँ। इधर देख के, मैं ठीक हूँ गाइस। ठीक हूँ गाइस। आप कैसे हो? आप कैसे हो? अपना ख्याल रखना। ख्याल रखना। घर में रहना। घर में रहना। धूप में नहीं खेलना। धूप में नहीं खेलना। बाय गाइस, मैं खाना खाने जा रहा हूँ। मैं भी खाना खाने जा रहा हूँ। नहा लिए हो? हाँ। देखो तो, नहाए हो? हाँ, हाँ, हाँ। ये क्या है गाइस? आप लायन बने हो? लायन हो गाइस? चलो बाय कर दो बेटा, बाय करो, बाय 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 गाइस। सारी नहाए के संगवारी हो, अब मैं जात हूँ नहाहूँ, एला नहवा के तैयार कर दिए हँव, एला अम्मा खवा दिही खाना और हम जात हन नाव नाव करने। नाव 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 नहीं कर लूँगी। क्यों? क्यों नहीं करना मम्मी? मेरी प्यारी मम्मी, कंघी को मुंह में नहीं कर प्यारी मम्मी। दे दो मुझे, कर लो। त जय जोहार संगवारी हो, मैं जात हूँ पेउस खाए ला अपन संगी मन कर। आप मन ला बतात हूँ कि कइसना पेउस गाय जनमे रहिसे त ओकर दूध रहिथे बढ़िया। खा के नहीं। अभी अमली खाए जात हूँ ब्रुक्स कंपाउंड, रात में जाहूँ पेउस खाए ला। तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला मैं दिखा सकता हूँ कि मैं गंगा अमली खाए ला आए हूँ, बहुत बड़े पेड़ है। तो मैं अपन संगी मन तिर आए हूँ, मोर संगी मन देख लो। ये संगी हरे। तो आप मन ला गंगा अमली दिखात हूँ मैं। चढ़ना कती? सारा गंगा अमली। तो आप मन ला मैं अभी पेउस खाय ल जाहाँ त तेला देखाहूँ वीडियो करके। तब तक ले रुक जाओ। इतना सारा हमन गंगा अमली पाए हन, टोरे हन अभी मेहनत से। तो खा लेथन गर्मी के दिन में, काहे कि 12 महीना में एक बार फरथे गंगा अमली ह। हेलो संगवारी हो, मैं ह चाउमीन एग रोल खाय ला, खा के मैं चले अपन संगी मन तीर। संगवारी हो, तो मैं रील्स बनाय ला आया हूँ यहाँ। और देवघर दीदी मन देख के तो भात खात हे। का साग हे दीदी? गोभी आलू खात हे। और चिंटू तो फिर चिंटू के बाते नहीं रहना है, वो कार्टून देखत देखत खाना खात हे और कार्टून देखत देखत सो भी जाथे। नहीं, आजकल कहानी सुनत सोथे। देख तो कार्टून हो गया बेटा। तो सब बाहर में बैठे हैं सब झन। का करत हे भाभी? देखे, वीडियो देखत हे। अउ मामी एदे बढ़िया अपन आराम करत हे। तो संगवारी हो, हमन गर्मी के दिन में इसने बाहर में बैठथन, मस्त हवा चलथे, बढ़िया ठंडा ठंडा हो, पेड़ हवय बगल में, बरगद के पेड़ हे। ये तो रात में दिखत हे। बिहनिया देख लिहे पेड़ मन ला, तो मस्त हवा चलथे, यही में आनंद लगथे, एकदम स्वर्ग के अनुभूति यही में लगथे। हाँ, वो तो सही बात है। हाँ, लेकिन रात के सोए बर मंगसा तक अनुभूति कर ली। छाप छाप के सुनो दी। हमारे खा है, मत मत खा। सब ला सान के खाथे मैं। सब ला सान के खाथे दीदी हा। दीदी, स्माइल। अब हमर बाड़ल बिल्ला लकीबे त भैया खाली कार्टून में भी धुन है ना बिट्टू। ओला भी कोई मतलब नहीं, तेरे को खिया के हाँ। सब सोने देते। ए मेरे कोनो लड़ाई झगड़ा होई, कोनो पट लेकिन से तो कोई मतलब नहीं है। देख तो बेटा, उधर अभी मामा गिर गया। इधर देख तो, ये दादा। अभी मामा गिर गया, देखो तो। कैसे गिर जाते बिट्टू? आप मन ला दिखा सकता हूँ कि मोर दीदी कैसना खाथे, देखे दे, टमाटर ओल छांट देथे, मिर्चो ल छांट देथे, हर चीज ला छांट के, धनिया वनिया सब छांट के भात ला खाथे सान के। अब देख ना कैसे खाथे। फिर ऐसने चिंटू भी खाथे। मुंह में चलथे तेनो हेर ले किथे। और मैं कैमरामैन देख सकते हो। त संगवारी हो, एमा कहूँ ना नून मिर्चा कहूँ रहितिस ना, तो ओल हेर देतिस है। हरदी तक और तेने हेर देतिस, मतलब यह हर चीज ल हेर के खा देतिस, इसना हरे है। लेकिन वो पिसा गए हैं। और पिसा गए तो कैसे करे, मजबूरी में तो बोल खाथे पेट भरे बर, का करे दीदी है। संगवारी हो, पूरा ल चाट रहे, अब कैसे करी, ये दे। चाट चाट के खाथे, तेला बढ़िया पेट भरथे एकर। अधूरा रखे, इतना खाए नहीं। अधूरा हो जाथे कहथे दीदी है। अब पेट भरिस हे, इतने करके देखा दीदी तरफ में। अब हो कंप्लीट। अब कंप्लीट हो गए। ठीक है, जाओ संगवारी हो, तो मन खा लो, है ना, नहीं खाए हो तो फिर खा पी के आहा भाई, है ना, बैठबो गोठियाबो थोकन। हमन बैठे हन ना रे। 10-11 बजे ले बैठन। पहली मैं हाँ अंगना में। ऐसा तभी अंगना पहली रहना। पहली हमन हा जब चिंटू पैदा नहीं तो 12 बजे, 1 बजे तक के हमन लेटर में सुतन, गोठियात रहन, 3-4 बजे रात के हमर नींद पड़ती। अउ तेनो मा धूप ह निकल जाती, घाम हा, तब खिड़की मा ठो कथरी ला, ग्रिल ला कथरी में रख देन, ताकि चेहरा मा धूप मत आए के, ओकर बाद फिर सुत जान। जोजिया जोजिया के हमन उठावे। हाँ दीदी? तो बाहर में सोबे तो जल्दी नींद पड़ेगी। हाँ। लेंटर में सोए बहुत मजा आया। सब भाई बहन। सब भाई बहन सुते रहने मजा। और जीतू घलक रहा है, सब सोवत ऊपर मामा। संगवारी हो, अभी ना 8:25 हो गए हैं, वो हमन तो खा चुके हैं बहुत पहले के, और इसी पर इमन बैठ गए हैं खाए ला, एदे नानू अम्मा मन। लौकी वाले दाल दे ना। ओ दे। बूता जोंगार थे, कनी खावे तो। तो मैं हाँ, ए देख, ए क्रीम पाउडर लगा है, ममहावत हे, देखा कतका गोरिया दिखत हे। क्रीम पाउडर लगा के रील्स बनावत हे बेचारा, कतका बेर के बनात हे, अउ दू तीन पइत लाइट ह गोल होइच करत हे। ये तो गरम ही गरम करे हे ना। हाँ, तो इमन खात हे, ओती बर रील्स बनात हे। मैं आए हूँ दवाई बर, चिंटू ल दवाई पिलाना हे, तो मैं कहत रहे हूँ कि लाइट गोल होवत हे बार बार कहिके, दू बार हो गए लाइट गोल होवत। तो अब अइसने होही संगवारी हो। शहर में ज्यादा नहीं होय लाइट गोल, लेकिन गांव में होथे। गर्मी के दिन में ज्यादा लाइट गोल होथे, ओकरे सेती गांव के मन हा अंगना में सोथे। अउ अब लेंटर के घर हो गे हे, त लेंटर में सोथे, है ना? अउ मजा भी आथे, वो अपन अलग ही एक मजा है। तो ठीक है संगवारी हो, फिर ये सब चिंटू के दवाई बर रखाए, मैं चिंटू के दवाई पिला लेथंव, फिर आप मन से बाद में या फिर कल मिलबो, ठीक है।